गौड़ी मंदिर। ही मंदिर 1376 में मैंगू नाले जीनमत पारी नंगर ठहिरायो। हिन मंदिर जो नालो गौड़ी दरअसल जैन धर्म जे पासां जे पुॼारी गुरु गोरखनाथ, जंहिंखे गौड़ी चौक चयो वेंदो हो, खां पियो। इमारत जो पत्थर जॾहिं अवां ॾिसंदा त तव्हांखे तमामु घणो दिलि खे भाईंदो, जेको संगे मरमर जहिड़ो आहे ऐं जोधपुर खां अंदरि मालूम थिए थो। हिन मंदर खे अंग्रेज़नि ऐं पारकरनि जे राणनि जे विच में जंग जे करे नुक़सानु थियो आहे, जेको तव्हां जॾहिं मंदरु घुमंदा तव्हांखे नज़र ईंदो। मंदर जे अंदरि मुख़्तलिफ़ नंढा नंढा कमरा आहिनि जिते उन वक़्तु पूॼा पाठ कई वेंदी हुई, जेके हाणे वीरान आहिनि। ॿुधाईंदा आहिनि पुराणे खां पुराणो मंदरु आहे। 22-23 सदियूं तक़रीबन थी वियूं असांजे ख़ानदान खे रहंदे हिते संभालींदी। मूंखां अॻु में मुंहिंजो बाबा भानूमल संभालींदो, उन खां अॻु में मुंहिंजो ॾाॾो माऊ संभालींदो, उन खां अॻु में मुंहिंजो ॾाॾो जेसाराम उहो संभालींदो। ही मंदर जो अंदर आहे। हिन मंदर में तव्हांखे नंढा नंढा कमरा जिन जो ज़िक्र कयोसीं नज़र अचनि था, जंहिंमें अंदरि वेही पूॼा पाठ कई वेंदी। मंदर जो पुठियों हिसो तमामु दिलकश आहे। ही पत्थर जेके हिन वक़्तु तव्हां ॾिसो पिया, जेके अंग्रेज़नि ऐं पारकर जे राणनि जे विच में जंग जे करे नुक़सानु थियण खां पोइ पयल आहिनि। अच्छा, ये मथे गुंबद बहुत डिगो पर आहिनि अंग्रेज़नि जी जंग जे वक़्त में, उन वक़्त में ढाहे छॾियो मथे इन जो जेको पत्थर ई पिया आहिनि। अच्छा, जेको नुक़सानु थियो हुयो वही थियो अंग्रेज़नि जी जंग में ढाहे वई मथे पत्थर कढ़ाई पिया आहिनि। फर्स्ट टाइम आयो आहियां जेको आहे हिन गौड़ी मंदर ते। हिन जी ख़ासि कर जेका डिज़ाइनिंग आहे न, बिल्डिंग जी डिज़ाइनिंग ॾाढी जेका आहे उहा मज़ेदार आहे ऐं हिकिड़ो माना आर्ट ऑफ आर्किटेक्ट आहे, त उहो कीअं जेको आहे सभु ठहियलु आहे। ऐं उन खां पोइ अंदरि जीअं तव्हांखे पहिरीं डिटेल में साईं ॿुधायो, हिन में मुख़्तलिफ़ कमरा हुया जंहिंमें उन्हनि जा साथ वेहंदा हुया, साधू वेहंदा हुया, जेके माना पूॼा पाठ वग़ैरह कंदा हुया, उहो हिन वक़्तु ताईं मौजूदु आहे। कमरा मौजूदु आहिनि, पर मूंखे लॻे थो त हिन में हिन वक़्तु जेका उनजो वेहण जो सिलसिलो हुयो उहो न आहे। हाणे विज़िटिंग पॉइंट रहिजी वियो आहे। उन खां पोइ त्योहार ते में बि ईंदा हुजनि, छो त जेके हालात आहिनि उहे लॻनि कोन था त हिन में जेको आहे फ्रीक्वेंटली सभु शयूं थींदियूं हुजनि। बहरहाल वधीक वलाए